त जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा हूँ संगवारी हो। अभी 10 बजे हे अउ 10 बजे हे, ऐसे लगत हे कि मैं ह का बताऊँ कि अभी 1-1:30 बज गे, तैसे लगत हे। बाहर जहाँ त एकदम धूप अउ मैं नहा लिए हाँ, त कहाँ जाई ऐसे लगत हे, है ना। नहा खा डरे अउ तहू नहा खा डरे हे। हाँ, एहू नहा खा डरे, महू नहा खा डरे। अम्मा बस बचे हे भाई, अम्मा 11 बजे वाले, ओकर टाइम 11 बजे परफेक्ट। अउ एक नरियात हे। हैं? काबर हे? बाबा कैसे करता है बेटा? अब बाबा कैसे करता है बता दे। ऐसे करते हैं बाबा। कैसे करता है बता ना, आवाज निकाल के बता। ऊ, ऊ, ऐसे करता है, बता दे। कैसे करता है मामा को बता दे तो। कैसे करता है? अभी एला थोड़ा डरवा दे रहे हैं, तो ये एकदम डर्रा गे रहिसे। लाइट भी अभी आइसे संगवारी हो। ओ, दे ताली। लाइट आ गया। और गोरेला को दिखा दो तुम लोग को। फ्रेंड्स, गोरेला देख लो, बोलो फ्रेंड्स। गर्मी के दिन में संगवारी हो जल्दी नहा खा लेबे त कहाँ जाई, ऐसे लगथे। अउ बाहर ह तो इतना धूप है कि कहूँ जाए के भी मन नहीं करथे। नहीं। एक कनिक मन निकला बाहर में, ऐसे लगत है। दुकानों में जाए के मन नहीं करत है, जाके बैठे रही, ऐसे तक नहीं लगत, घरे में घुसे रही, ऐसे लगत है संगवारी हो। अभी तो खैर पेपर ऊपर नहीं चलत है हमार। अउ एक झन कमेंट करके पूछे रहना कि पेपर ऑफलाइन होई कि ऑनलाइन, तो पेपर अभी ऑफलाइन ही चलत है संगवारी हो। तो हमार अभी तो नहीं है, अगले महीना होही हमार पेपर है। फिर डरवात है अपन मम्मी। ऊ, ऐसे करता है, मम्मी दौड़ जाता है, चिट्टू जो, ले अपा दे दे, जमदार अपा दे। त हम सोचत हन कि अभी खाली पीली बैठे हन त रील्स बना ली कहिके। हाँ। चिंटू, चिंटू ऊपर जाएंगे डांस करने के लिए। कैसे डांस करेंगे? पहले बताओ कैसे डांस करेंगे ऊपर में जाके? हाँ ना, हाँ, तो मिकी माउस देख लिए, पहले बताओ कैसे डांस करेंगे? फोटो टंगे है ना, वो लइका वाला, ते मिकी माउस है तेला। मिकी माउस, मिकी माउस कहते हैं। अब मिकी ले, पहले डांस कैसे करेंगे बता दो ऊपर जाके हम लोग। मामी के साथ कैसे डांस करते चिंटू? मामी कैसे डांस कराते हैं चिट्टू के? मेरा मुन्ना बड़ा ही सलोना है, ऐसे बोलता है। हाँ। हाँ। त चला संगवारी हो, जाबो रील्स बनाए ला, त फिर आगे के भी आप मन ला देखाबो। टाइम पास काहेच करबो, है ना? त थोड़ा बहुत कुछ एक्टिविटी हो जाए हमर मन के। पहले तैयार होबो। ये तैयार होही, मैं तो हो गया हूँ, ओकरे बनाहूँ। अब मैं का ठी भले बनाहूँ, सोचहूँ मैं। नहीं मामू, नहीं, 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 नहीं मामू, मैं बाहर करना। होती, होती, चुप, चुप। डर गया था चिट्टू? नहीं, भाग गया। भाग गया? त ये डर्रा गे रहिसे संगवारी हो, है ना? ए दे माँ, मोबाइल में लगा के तोर मामा हो, बाबा, भूत बाबा, एला डरवाथे, ते डरवाथे। नहीं मामा, नहीं, नहीं। अउ कोलिया सबसे ज्यादा डराथे। अगर कोनो डहर भागथे ना, त कोलिया आथे सके में ना, त डर्रा जाथे। अगर कुछ बोलवाना रही, त कोलिया आ जाएगा, पकड़ के ले जाएगा कहीं में ना, त डर्रा जाथे। है ना बेटा? पकड़। चिट्टू डर जाता है ना? कौन डराता है चिट्टू को? जाती दिन वाला। हैं? कोलिया डरा देता है? नहीं डरते बेटा, गलती। फिर आएगा क्या बेटा कोलिया? नहीं आएगा। नहीं आएगा। मामी भगा दिया। मामी भगा दिया। मार के। मार के। अब मामा को डराएगा कोलिया, बोल दे। अब मामा। फिर लगा दे तोर मामा। फिर लगाते। नहीं लगाते मामा, मैं डर जाता हूँ। नहीं मामा, नहीं लगाते, मैं डर जाता हूँ। मैं छोटा बच्चा हूँ ना। मैं छोटा बच्चा हूँ ना। आप नहीं डराया करो। तो वीडियो पब्लिश कर देना। नहीं। हाँ, बाय। बाय। बाद में मिलेंगे। बाद में। ऊपर जाके। ठीक है। ऊपर में अभी हम लोग जाएंगे। बोलो, ऊपर जाएंगे अभी। ऊपर जाएंगे। वीडियो बनाने। वीडियो बनाने। इधर देखो तो, कैमरे में देखो, कैमरे में इधर देखो, इधर। त ए दे संगवारी हो, नानू ह होवत हे तैयार रील्स बनाए बर। अउ ये का का निकाले हे तेला चिंटू ह एती तेती करत हे। वेव। वाओ। निकल के एखर मेकअप किट्स हो जही तैयार, फिर जाबो ऊपर। तो चला संगवारी हो मोर साथ ऊपर, मैं जात हूँ, मन चढ़ गे हवय, चाबी लेके मैं जात हूँ। धूप ला देखा था बहुत ज्यादा हे। बहुत हे संगवारी हो एकदम। अभी तो मेन गर्मी भी नहीं आए, तभो ले इतना हे, कहूँ गर्मी आ जाही तो फिर झन पूछा, बहुत ज़्यादा गर्मी रही। चिंटू, अइसने नाचबे है ना रील्स में बेटा? हाँ, बोल दे। अबे दे, हाँ मामी, आए हरे मोर लइका। क्या मैं मामी को है? ये मामी को पकड़ाया था, कहा थे? चिंटू के लइका है। ता खोज दे रे गाना। बोले जल्दी कर भाई, गर्मी लगत है। अगेन संगवारी हो अपन रूम में, है ना? रिंग लाइट के जरूरत नहीं पड़े। गाना चलात हे। ये दे लागे पूरा। दिखा बेटा। दे बेटा, हाँ करो तो। ई कर। ई करो, ई। हाँ। इसीलिए चिंटू मामी के साथ रील्स नहीं बनाया, वो आ गया, है ना? कल जाएंगे, है ना बेटा? आ, मामा के पास, आ, चल सही। जाएगा मामा के पास। कितना सारा खून निकला बेटा? खिसोरा थे, आओ खिसोरे। अभी संगवारी हो बज गए हे 2:30, अउ मैं ले लाए हूँ गुपचुप, खाए के मन लगिस त, है ना? तो चला खाबो गुपचुप। ते दे गुपचुप, पन्नी पानी, अरे मसाला। मोर मुंह में पानी आए लगिस गोलगप्पा ला देख। तुमन पहले खा लेना भैया, खा लो, हम लोग नहीं खा सकते। कैसे लगा? अच्छा लगा। दादरो वे। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गए हवय, अउ तुहर मामा लेके आहे मैगी, चार पैकेट हवे। अब चलो मैगी बनाबो। तो कढ़ैया चढ़ा दिए रहे और लाए से पहले ही मैं सब चीज़ की तैयारी करके बैठे रहे, काट वाट के। तो चला बनाबो। तो ये संगवारी हो, थोड़ा से बस बचे हवय मोर मैगी बने बर। पानी डाल दिए हूँ, थोड़ा सा पके, ओकर बाद फिर बंद करना है। मसाला नहीं डाले हूँ, मसाला डालूँ ओकर बाद बंद करूँ। ये दे मसाला, एती बर धनिया पत्ती। चिंटू, आप क्या खाओगे? कौन बना रहा है? इधर आओ, इधर आओ पहले। नहीं खाना आपको मैगी? कौन बना रहा है आपके लिए मैगी? पहले बात सुनोगे मामी का? नहीं सुनोगे? हाँ, इसको दो, वाटर लो तो पहले। हाँ, अब बोलो, कौन खाएगा मैगी? अच्छे से खड़े हो जाओ पहले। मैं लगाऊं? कोलिया लगाऊं? अच्छे से खड़े हो जाओ, चुपचाप खड़े रहो। अब बताओ, कौन खाएगा मैगी? मेरे साइड देखो, इधर देखो ना। अब नहीं मिलेगा, चिट्टू को कुछ नहीं मिलेगा। अब मैं लगा रही हूँ ना कोलिया, रुक जा। कौन खाएगा मैगी, जल्दी बता। कौन बना रहा है मैगी? और आपके मामा का क्या नाम है? क्या कर रहे हो पानी के पास? ओ नो, क्या कर रहे हो आप? पानी पियोगे तो उसको क्यों लेके आए गोरिल्ला को? जाओ, उसको बाहर में रख के आओ बेटा, जाओ। ओ नो, आप क्या कर रहे हो? ग्लास गंदा कर रहे हो आप। मैं लगा रही हूँ, रुक जाओ, कोलिया लगा रही हूँ ना। नहीं ना। तो संगवारी हो, मसाला और धनिया पत्ती डाल दिए। बन गए मोर मैगी, तैयार हो गए। अब एला मैं ह बंद कर देती हूँ। बदमाश बच्चा, ए बदमाश बच्चा, जाओ ना, मामा को बुलाना, मामा मैगी बन गया, चलो बोलना, जाओ, मामा मैगी बन गया, चलो बोलना, जल्दी जाओ। हाँ जाओ, मामा को बुला के लाना, गोरिल्ला को लेके जाओ साथ में, इधर है, इधर। मामा चलो मैगी बन गया बोलना, क्या बोलोगे, क्या बोलोगे, क्या बोलोगे, पहले बताओ। हाँ ऐसे बोलूंगा, जा, बाय बेटा। चिंटू, चिंटू, आप क्या कर रहे हो? हैं? भैया के साथ सो रहा है। काहे सो रहे हो? ओतका टाइम बिकट रोवत रहिसे, अभी खेलत हे बढ़िया। कौन लगवाया बेटा आपको चोट? कौन लगा दिया चोट? मामा? नहीं, गिर गया था मैं, बोल दो। ऊपर में गिर गया था। वीडियो नहीं बनाया आज मामी के साथ तो? नहीं। और मम्मी छुटा। मम्मी सुला के देखा और चिट्टू का। तो जब एला लगिस त हाँ, ए हा आ गे रिहिसे नीचे, दीदी गे रिहिसे हवय, त फेर ले आ रिहिसे। अउ एती आ, एती आ बताबे, एती आ, जल्दी आ, मैं कोलिहा को फिर बुलाऊंगा, इधर आ। हाँ चल बता, फिर आपको चोट लगा था तो मम्मी लेके आ गई थी आपको नीचे, फिर क्या की मम्मी आपके साथ? नहीं बताएगा? आपका मालिश की ना? Happy birthday. Happy birthday नहीं, पहले बताओ क्या क्या की मम्मी आपके साथ? मालिश की आपका? क्या कर रहा है? बताओ ना, मालिश की? क्या कर लिया? नहीं बताएगा। मैं लगा तो कोलिहा लेकर बर लगा। जल्दी बता। मामा क्या कर रहा है, देखो। मम्मी आपको मालिश की, फिर सुलाई, कैसे कैसे की बताओ। ऐसे। ऐसे ऐसे नहीं, मुंह से बताओ। ऐसे। चुप बोल दे, चुप। चुप। किसको बोल रहे हो? अपने आप को। अपने आप को। सॉरी मामी। अपने आप को। जब मैं गलती नहीं किया तो सॉरी किस बात का बोलता है? कल मैं जाऊंगा आपके साथ वीडियो बनाने, बोल दो बेटा। कल कल मैं तैयार होके मैं गाड़ी में आइसक्रीम खाऊंगा। तैयार होके गाड़ी में आइसक्रीम खाऊंगा। वाह, ताली बजाओ। बाय चिट्टू, लव you. अउ पूरा मैगी ठंडा हो गइस हे, तबे आइस हे मैगी ल खाए बर। अउ खाइस हे, अउ काबर कि संगवारी मोर दोस्त आगे रहिस हे, अउ समोसा भी लाए रहिस हे ना, समोसा बड़ा तो खाए हे। समोसा बड़ा खाए, त खाना भी नहीं खाइस हे, है ना? अब चिट्टू, आप खाना खाए हो? क्या सब्जी खाए हो? आलू भात खात हे। लइका मन ल पूछबे त बस आलू भाटा, आलू भात, दाल भात, बस इतने रहिथे। स्प्राइट पियेंगे। चिंटी स्प्राइट पिएगा? ये खेलत हे अपन दोस्त के साथ। ये दोस्त है ना बेटा? भैया है, भैया है बोल दे बेटा। चिंटू के कपड़ा पहिने हे, जब चिंटू रहिस छोटे ना, तो ये कपड़ा। हाँ, आपका कपड़ा है ना भैया, पहन लिया ना, और ले देना ना नया वाला कपड़ा भैया के लिए। ओके बोलो। मैं पहनूंगा। हाँ, मैं पहनूंगा। ये वाला मैं शक्तिमान। नहीं पहनेगा चिट्टू। हाँ, नहीं लगाएगा बेटा, नहीं लगाएगा। आ मेरे पास, आ सोना, आ जा बेटा, मेरा हीरा मोती आ। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। दीक्षा भांची के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। सरिता भारद्वाज के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। और श्री पुनीत राम सिन्हा के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। वीडियो कइसे लगिस हे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार अइसने बनाए रखा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।